अरे का करँव रे, बाथरूम जा जाके मैं ढिल्ला हो जात हँव सफ्फा। देख न देख, सफ्फा सुखा गे हँव। अरे तेकरे बर तो कथँव जादा झिन खाबे कहिके, ढोरबोघा नी तो। छाती के आग ला ठूस ठूस के बोथस। बाथरूम नी जाबे त कहाँ जाबे ओ तैं? शांत रह ना रे डौकी, बढ़िया दिखत हँव कि नहीं तेला त बता। तोर बर डौकी खोजे नी जात हँव त बढ़िया दिखत हँव कहिके पूछत हस। चल ओती, मोर भाई घर जात हँव, उहाँ खाए खाए मत करबे, उहू मन गरीब आदमी। अतके बड़े आदमी ल गरीब आदमी कथस रे? पाँव परत हँव भैया, पाँव परत हँव। खुश रह बहनी। कछु खाए वा के नहीं हे गा? अरे ढोरहा, बैठ तो जा पहली। अच्छी देसु। ले ना त बैठ जात हँव ओ, तहाँ खाबो। एको न रे। का साग हे गा? ए ह ना इसने ढोरबोघा हे, नाराज हुआ मत होहा तुमन। रोटी पीठा वा नी बनाया गा? भैया, ए ह ना कतको ढोरबोघा हे तले ना, बेचारा ह बर्तन वा सब ल धो देथे, झाड़ू पोछा तक लगा देथे घर म। तीन चार दिन हो गे, एला पेचिस हो गे हवय। चले ना, मोर गोड़ हाथ ला रगड़थे बेचारा ह रोज रात के एकदम मस्त। कछु खाए बर दे दे ना। अरे काला देवाँ, घर म कुछु रही त तो दहाँ। बुता काम चलत नहीं अभी, अउ धान चाउर घलो लुआए वा नहीं हे ना ओ बहनी, समझ न। खाए बर दे ना गा कुछु। लान के गदो दे हस, इहाँ खाएच बर आथस तैं ह, निपोर के। दिही, दिही, रुक जा। अरे भैया, दे दे ना गा, अतके सेवा सत्कार करथे मोर, अउ तहूँ ह अइसने करत हवस। दे दहाँ, रुक जा दू चार दिन, धान चाउर अभी लुआए मिसाए नहीं हे, लुआन मिसान दे, तहाँ बोकरा मार के खाबो दूनों सारा भांटो, नहीं बहनी? खाए पिए बदे कछु नहीं, तोर बहनी ल बेच दहाँ। ए निपोरवा ह तो ना मजाक वो करे घलो नहीं जाने कुछु ला। चल, चल, सॉरी बोल भैया ला, साले सुअर नहीं तो। सॉरी भैया। नहीं, नहीं, नहीं लगे, ओतका चलथे सब चीज। ओ तो तोर भौजी ले तो महूँ मजाक कर देथँव, बेच देथँव, कर देथँव, अउ डौकी डौका म चलथे ओतका। ले, नहीं लगे दो, नहीं लगे। हे भगवान, मोर डौकी के भौजी के आत्मा ला शांति देबे। अरे तोर घर वाली मर गिस ना, मस्त लागिस हे मोला, एकदम मजा आगे मोला। तैं एकदम कंजूस हस ना, ओला बिचारी ल खवाए पियाए नहीं सकत रहे होबे ना, तिकरे नाम से मर गिस होही ओह, जाने। अरे ओला तो मैं इच्छा मारे हवँ। जोर जोर से मारे, पटक पटक के। ओ दे देखे, मैं तो पहिली ल जानत रहें, इच्छा मारे होही कहिके। एकर ना चाल चलन घलो ठीक नहीं हे, लेकिन कुछु खाए बर होही त दे दे गा मोला। राम राम संगवारी हो, कतका मजा आइस आप मन ला वीडियो म कमेंट करके जरूर बताहू, अउ लाइक करे बर भी झन भुलाहू, सब्सक्राइब भी कर दहू, बेल आइकन ला प्रेस करके रखिया ताकि अगला वीडियो के नोटिफिकेशन आप मन तक पहुंच जाए। ए हरे मोर भांचा, दूनों ममा भांचा मिल के कना बकबकात रथन अउ वीडियो सीडियो बनाथन, टाइम पास करत रथन। त संगवारी हो, मिलबो नेक्स्ट वीडियो म नया अंदाज के साथ म। बाय बाय, टेक केयर, अपना ख्याल रखना।